नाज़रीन, ख़बर जो सिलसिलो जारी आहे। मूंखे लाहौर खां ख़बर ॾींदा चौधरी शुगर मिल केस जे हवाले सां नेब जी रिपोर्ट साम्हूं अची वई आहे, जंहिंमें इंकशाफ कयो वियो आहे त नवाज़ शरीफ पंहिंजी धीउ मरियम नवाज़ ऐं भाइटे यूसुफ अब्बास जे पार्टनरशिप सां 41 करोड़ रुपयनि जी मनी लॉन्ड्रिंग कई आहे। नेब रिपोर्ट मूजिबि जवाबदार जाली 1 करोड़ 10 लख जा शेयर परॾेही शख़्स नसीर अब्दुल्ला खे मुंतक़िल करण जो दावा कई, जॾहिं त मुंतक़िल कयल शेयर नवाज़ शरीफ खे 2014 में वापसी करे छॾिया हुआ। नेब रिपोर्ट में ॿुधायो वियो आहे त चौधरी शुगर मिल्स ऐं शमीम शुगर मिल में 1992 खां वठी 2018 ताईं 2000 मिलियन जी सरमायाकारी कई वई आहे। नवाज़ शरीफ 1992 में शुगर मिल्स जे लाइ हिकु ऑफशोर कंपनी मां 1 करोड़ 55 लख 20 हज़ार डॉलर जो कर्ज़ ज़ाहिर कयो, पर इन कंपनी जे असल मालिक जो नालो ज़ाहिर नाहे कयो वियो। ज़रीअनि मूजिबि शरीफ फैमिली जो चवणु आहे त नेब जी रिपोर्ट बेबुनियाद आहे, जंहिंखे अदालत में ग़लति साबित कंदासीं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।